ओए भूतनी के, पापा कहा कर पापा। ओए तू बाबू कहा कर बाबू। ओ चाचा, बाबू बनण का इतना शौक है ना तो पहला ब्याह करवा ले। अब बेटे, ब्याह तो मैं दिल्ली आली गेल्या कराऊंगा, जो ठुमक ठुमक के चलै। ब्याह? दादा करवावैगा तेरा ब्याह तो। तेरे दादा तै के डरूं सूं मैं? अच्छा। तेरा दादा जब घर में होगा ना, बड़े गुर्रे से बोलेगा, "ओ छोरे, या बोडिया घूंघट नहीं काढती।" तो मैं बड़े चाव से बोलूंगा, "बाबू, तेरी लुगाई घूंघट नहीं काढेगी तो म्हारी लुगाई भी घूंघट नहीं काढेगी।" अरे, तू ओड कलंक हो रहा है, इन बाळकां में खेलदे ने तन्नै शर्म नहीं आती? हैं? कुछ काम धाम कर लिया कर थोड़ा बहुत। एक आधी बार काम धाम भी कर लिया कर, डांगरां नै प्या लिया कर और किमे काम कर लिया कर। सारा दिन इन बाळकां में गोली खेले जा। इब पाछै ना खेलूंगा बाबू। सारा दिन खेले जा सै तू। इब पाछै ना। डांगर जो है तिसाए खड़े सैं, अर आड़ै आके जो है गोली खेलण लाग्या इन बाळकां सेती, छोटे छोटे सेती। शर्म तो आंती है कोनी जमा ए थोड़ी सी भी। माँ। हाँ भाई। मन्नै जाणा है कॉलेज में, वार होण लाग रही है, मेरा बाबू इब तक नहीं आ लिया। भाई, आड़ै जा रहा कितै, इब आ जा सै, बैठ जा थोड़ी सी हाण। अरे मैं कित चाल के जा था, मैं तो आड़ै ए सूं। इस तेरे छोरे नै खून खा लिए मेरे। पूछ इसतै इसकी बदमाशी के के है। माँ, देखिए, मेरा बाबू सारी हाण मेरी गेल्या लाग्या रह है। बैठ जा बेटा, बैठ जा। देखे, देखिए, कई बार कह ली सै, जवान बाळक कै घणा पाछै नहीं पड़्या करैं सैं। माँ, इस काम नै छोड़ो, ये तो घर का बात है, निपट जाएगी। मन्नै वार होण लाग रही है कॉलेज में। हाँ, और सुन, और फीस दिवा, मन्नै जाणा है। फीस ले दे छोरे नै। फिर मेरा तेरे ताईं फीस दे रखी थी, इसती दे कर इसती चलता कर दे भाई, जा तू खूब सुथरे ढाळ अपणा आराम तै पढ़िए। ला माँ, फीस दे मन्नै। इस ताईं फीस दे रखी थी, दे क्यों ना दी इस छोरे ताईं तन्नै फीस? ले भाई। लो। अरे इसके करतूत। अरे ध्यान तै पढ़िए भाई, जा। हाँ माँ, ध्यान तै पढ़ूंगा। अच्छा माँ। जा। अच्छा बाबू। अर सुण इसके करतूत, उड़ै उद्यमी नै बोल्या एक बार होक्का भरिए, तेरे ससुरे नै के करया, तमाखू तो काढ दिया और उसमें लाल मिर्च गेर दी। वो बेचारा धांस धांस के बावळा हो गया। तू भी अच्छा, ओलाणा लेके आया था। तू भी अच्छा बावळा सै। यो उड़ै पढ़ण जा है, कोए मास्टर के होक्के भरण ताईं जा सै? हैं? कोन्या भरै मेरा छोरा होक्का। तू इसती जमा बिगाड़ेगी कती, अर इसती कती खोवेगी। हाँ, के मना बिगड़ा है, होक्के भर दे तो सुधर जाएगा, अर ना भरै तो बिगड़ जाएगा। किमे काम धाम की कहा कर इसती, किमे थोड़ा बहुत काम धाम भी कर ले यो। बता, काम धाम कर ले तो थोड़ा बहुत किमे काम आवै इसकै। इसकी उम्र के हुई सै? सारी उम्र काम मना करै। उम्र यो अंटे खेलण जोगा हो रहा यो बाळक, बोल। बाळक बण रहा, बाळकां में, ओट बाळकां में खेल्या करै कोई। ठीक सै, मैं समझा दूंगी कमाए कैसे तो। काम कर जग में बण तेरी शान जा, काम कर जग में बण तेरी शान जा। सुण ले मेरे लाल, सुण ले मेरे लाल, सुण ले मेरे लाल, बात मेरी मान जा। काम कर जग में बण तेरी शान जा, काम कर जग में बण तेरी शान जा। बूंद बूंद तै सागर भरता, एक एक करके घणे बणे। ओमा हो जा न्याल जाम कदो, सिंघणी का शेर गणे। बूंद बूंद तै सागर भरता, एक एक करके घणे बणे। ओमा हो जा न्याल जाम कदो, सिंघणी का शेर जणे। या शेर बणे उसके घर की शान जा, या शेर बणे उसके घर की शान जा। सुण ले ओ नादान, सुण ले ओ नादान, सुण ले ओ नादान, करके ख्याल जा। काम कर जग में बण तेरी शान जा, काम कर जग में बण तेरी शान जा। आली के मां, बिना उठाए उठे ना। आलकस निद्रा इसी चढ़े या, बिना टुटाए टूटे ना। रोटी धरी थाली के मां, बिना उठाए उठे ना। आलकस निद्रा इसी चढ़ी या, बिना टुटाए टूटे ना, यो टूटे ना। प्याला गहरे ज्ञान का, टूटे ना, प्याला गहरे ज्ञान का। जब तक रहती जान, जब तक रहती जान, जब तक रहती जान पेट में रै टूक जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। काम करे बिना काम बने ना, दुनिया न्यू कहती आई। मेहनत कस ना भूखे रै मरते, सबकी सुनते रघुराई। काम करे बिना काम बने ना, दुनिया न्यू कहती आई। मेहनत कस ना भूखे रै मरते, सबकी सुनते रघुराई। हो मन चाही झंडा यो पहचान का, हो मन चाही झंडा यो पहचान का। गुरु रह दरम्यान, गुरु रह दरम्यान, गुरु रह दरम्यान हो तू निहाल जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। सुन ले मेरे लाल, सुन ले मेरे लाल, सुन ले मेरे लाल, बात मेरी मान जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। काम कर, जग में बन तेरी शान जा। अजय, एक बार ठुआ के जाइए। चल तौळी इसी ठा। इसा भी के तगाजा है, कदे तो ढंग तै बतला लिया कर। सारी हाण न्यू गरम होया रह। अरे मैं तेरी गेल्या बतलाऊं। अरे कित तू, अरे कित दिल्ली आली है, मेरे एक ने। अजय, एक बात ध्यान तै सुन जा, एक दिन तन्ने मैं पा कर रहूंगी। जा तू। हाय बिल्लू दादा, क्या हाल है? अरे क्या हाल है गुंडू? ठीक ठाक, अपनी सुनाओ। दादा, अपनी तो मौज है। मौज है ना, मौज जो होनी चाहिए। बाकी तन्ने बेरा ए है। के? के जिंदगी है अपनी। के जिंदगी भाई? कदे बाहर, कदे भीतर, कदे थारे वर्गे भाइयां ते मिल ले आके। तो अच्छी बात है, तो मिलना जुलना चाहिए भाई। ठीक है ना? ठीक है, बहुत और कोई बढ़िया। मेरे लायक सेवा तो बता। बस भाई साहब, सेवा ही सेवा है, आपके दर्शन हो गए। ठीक है, कोई दिक्कत हो तो बता दिए। ठीक है भाई। और भाई साहब? भाई साहब, अरे क्या हाल है भाई तेरा? बस ठीक ठाक है। कित रह मेरा यार? भाई कॉलेज में रहा हूँ। वाह मेरे यार, मैं तो टोटा टोटा मर गया मेरा यार। अच्छा। और के तेरे दर्शन दुर्लभ हो गए भाई। ना, इसी तो कोई बात नहीं यार, कॉलेज में रोजाना आवां, रोजाना जावां। चाय पीने चलते हैं। हाँ, चलो चाय पीने चला भाई, आओ। भाई साहब, बसंतपुर जाने के लिए कोई सवारी मिलेगी क्या? बसंतपुर के लिए कोई सवारी नहीं है यहाँ से। कोई सवारी नहीं, इतनी देर से आए, बे, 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 मेरा टाइम और खराब कर दिया, बेवकूफ। सर, बसंतपुर जाने के लिए कोई सवारी मिलेगी क्या? तू आड़े की छोरी तो ना दिखती। हाँ, मैं यहाँ की हूँ ही नहीं, दिखूंगी कहाँ से? मैं तो दिल्ली से आई हूँ। दिल्ली में इसे माणस भी पड़े हैं के? इसे माणस? हाँ, कोई बात नहीं, ला कित जाना था? बसंतपुर। हाँ, बसंतपुर जाने खातर और सीधा राह जा है, के बात? बात क्या थी? बसंतपुर आई हूँ, इसमें बात क्या हुई? फिर किमे साधन नहीं था आगे? वही तो दिक्कत है, इतनी देर हो गई, इतनी धूप, और मैं इतनी तंग हो गई, कोई भी नहीं बता रहा कि कैसे जाऊं, कैसे पहुंचूं बसंतपुर। आप ही बता दीजिए ना, कैसे जाते हैं? तंग होने की तो तू सै ना, न्यू करे, यू गोंडा सीधा जागा। अच्छा। और तेरा और तो किमे थ्यावै नहीं, आड़े तो जुगाड़ होया करे। जुगाड़? आ जुगाड़ का मतलब कै तो ट्रैक्टर थ्यावैगा, कै झोटा बोगी थ्यावैगी। अच्छा। और राह में कोई मिल जाए, उस तै लिफ्ट ले लिए। अच्छा। और बैठ कर चली जाइए। ठीक है। इब चाल, सिगरेट का स्वाद खराब ना करे। थैंक्स, शुक्रिया, मेहरबानी। ओके। बुग्गी वाले, अरे ओ बुग्गी वाले, जरा मुझे भी बसंतपुर तक ले चल। हट जा के, डांडा, ऊपर चढ़ जागा। इतने गुस्से में क्यों बोल रहा है? तुझे मुझ पे जरा भी तरस नहीं आता? अरे ओ बुग्गी वाले, ले चल ना। मैं तेरा ठेका ले रहा सूं? मैंने कब कहा तू मेरा ठेका ले रहा है? ले चल ना, ले चल ना। मेरे परे नहीं करनो। सुन बुग्गी वाले, सुन, सुन, अरे सुन, मुझे भी ले चल ना, बैठने तो दे। ओ बुग्गी आले छे, मन्ने ले चल अपनी गैल। ओ बुग्गी आले छे, मन्ने ले चल अपनी गैल। ओ बुग्गी आले छे, मन्ने ले चल अपनी गैल। कड़कती धूप में मैं मरी, रहम कर, ले चल घर। रहम कर, नमस्ते मौसी। नमस्ते बेटी, ठीक सो? और? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। हाँ, ठीक सा। और आपकी तबीयत कैसी है अब? फिर तो ठीक सूं मैं। कहाँ ठीक है, बहुत कमजोर हो गए हो, पहले तो ठीक थे आप। ना, कमजोर कोना, और अपनी माँ की बता के ठीक सै के ना? हाँ, मम्मी तो ठीक है, मम्मी तो वैसी है, मम्मी को कुछ नहीं है, लेकिन आप बहुत कमजोर हो, क्या बात हुई? मैं बीमार सी चल रही हूँ। क्या हुआ? मैं नहीं, ताप। और घर में सब कैसे हैं? हाँ, ठीक सै। भैया, भाभी, मौसा जी? हाँ, सब ठीक सै। तू अपनी सुना, आई क्यूकर? मैं क्या बताऊँ, आपसे मिलने का मन कर रहा था और खिंची चली आई। और मैं बताऊँ, मेरे को ना घर ढूंढने में बहुत प्रॉब्लम हुई। और इतने सारे तू मन्ने बेरा दे दे तो मैं खंदा नहीं दूँ किसी कोई से ना। यही तो, मेरा दिमाग काम कहाँ करता है। मैंने पता है क्या सोचा था? मैंने ये सोचा था कि मौसी को सरप्राइज दूंगी। बहुत बढ़िया बात। अच्छा, आज तो चल भी। कहाँ जा रहे हो आप? आऊँ हूँ मैं तो, चल। जल्दी आना, जल्दी आना मौसी। नमस्ते भाभी। और कैसे हो? ठीक ठाक। घर में सब कैसे हैं? ठीक है। और क्या चल रहा है आजकल? बस। वैसे एक बात बताओ भाभी, मेरी मौसी कमजोर कैसे हो गई? ना, हम तो टाइम पे सब कुछ देवां। टाइम पे सब कुछ दे, तो कहीं ऐसा तो नहीं, मैंने सुना है कि आजकल की बहुएं सास को बहुत तंग करती हैं, कहीं ऐसा ही तो नहीं? नहीं। पता है, मेरी भाभी बहुत अच्छी है, मैं तो मजाक कर रही थी, फील मत करना वो। आजा, खाना खाना। चलो। अरे अजय की माँ, के कर रही है? ए, अजय, के करी सूं, भैंसां ताईं चून मिला सै। अच्छा, वो छोरा तो इब ताईं बरसीम लेके आया नहीं सै। हाँ, गया था खेत में, आ जाएगा फिर। बहुत न्यू है, कोट पे तो बरसीम कटेगी, कोट पे जो है डांगरां का पड़ेगी, उसने तो जो है ना खून खा लिए। देख अजय के बाबू, मन्ने तेरे ताईं कई बै कह ली सै, अक तू छोरे के घणा पाछा ना पड़या कर, आ जाएगा, कोई मिल गया होगा रास्ते में, ठीक सै, और तू ना बुढ़ापे मस्ता ना कर घणा। चोखा चोखा दे, तेरे आली बात ठीक कह सै। काकी री, ए काकी, कित हो तम? को दिखता है कोना, कित बड़ रहे हो? अजय, तुम यहाँ कैसे? अरे, मैं तो तन्ने फेटण आया था दिल्ली आली। अच्छा, चलो, आ ही गए तो बैठ जाओ। तो तू कह रहा है बैठ जाऊं? हाँ, हाँ, बैठो, बैठो, क्यों नहीं? और घर में सब कैसे हैं? मौज री, घर क्या है, के लेणा, तू अपणी बतला न मेरी बतला, छोड़। मैं भी ठीक हूँ। और कुछ चाय पानी लेके आऊँ? मैं कविता, मैं तो चा चू के मना बचपन ते पिया करता। बात या, मैं तो आया था तन्ने मिलण। मैं तो तेरे ते प्यार करूँ और मेरे बदे रख्या जाता। तू अपनी मौसी ने कद भेज रही है घरां? मेरे बाबू ते अर मेरी माँ ते बतला ले कि मेरे बाबू ने दे दिया मेरे लठ करड़ा। अर रोज की बदनामी होती रहे, इस तै अच्छा अपना ब्याह ब्यूह की बात कर लेंगे ये। अर मेरा तो जी लगता नहीं, ये आगे तू सोच ले ना, मैं तेरे बिना रह सकता। देखो अजय, प्यार तो मैं भी तुमसे बहुत करती हूँ, लेकिन लड़की की कुछ मजबूरी होती है, क्योंकि उसके हाथ में घर वालों की इज्जत होती है और वक्त आने पर सब ठीक हो जाएगा। मैं मौसी से बात कर लूँगी। ठीक है, अब तुम जाओ, नहीं तो मौसी आ जाएगी, ये सोचेगी कि लड़की ने यहाँ पे आके हमारी बदनामी करवा दी, क्योंकि जो गांव का माहौल होता है ना, तुम तो जानते ही हो, है ना? ठीक सै कविता, तू के माँ ना तो बोलती है ना, क्यों इसा काम करे, मौसी आएगी ना तो मेरी खाट खड़ी हो जाएगी। मैं चल लूँ, सोच लिए तू अपना। काकी राम राम। हाँ, राम राम। किसी राम राम तेरी? ये बस थारा झोटा लेण आया था काकी। झोटा लेण आया था? म्हारा डांगर ना पशु ना, हम के रख दे ना, तू झोटा किसका ले जाएगा? जब मन्ने ना बेरा था, ये मेरी माँ ने बोली कि भाई तेरी काकी का झोटा लिया, वो बळद का लाग रही थी चोट, बरसीम लेणी थी, ज्यादा आ गया था मैं तो। ना म्हारा तू आया ना कर, मन्ने बेरा है जिसा तू झोटे लेण आंदा हांडे सै। तू हो गया लोफर, म्हारा ना बड़िया कर कदे भी। काकी ना आवां थारा ही पाछे, ठीक सै, राम राम। हाँ, म्हारा ना बड़िए। भाई, वो अजय नाम का छोरा नहीं है अपनी गल में, वो आया था आज और वो मेरी बेइज्जती कर गया। वो सै ना दिल्ली आली छोरी ने सिखा रख्या सै। और देखे, उसका इसा घोसण ठा द्यो जिसकी कोई हद नहीं। वो दिल्ली आली छोरी का घणा। चिंता ना करे बेबे, चल खड़े। हाँ, जा भाई। कौन है यो? अरे यो कौन माणस है? अरे या वा तो सै दिल्ली आली। अरे या तो सै वा काट ले, काट ले। यो है गंडासा। भाई, थमने शर्म नहीं आती? तुम राह चलती बाण बेटियां ने छेड़ो, थारा माँ बाण कोन्या है? अरे या बिजली कड़े पड़ेगी? या बिजली तेरे मुंह पर पड़ेगी। आ, बचाओ। हाथ पकड़ने का ज्यादा शौक है तो जात का पकड़। अजय, तू सही टाइम पै आ गया, ना तो बेरा ना के होता। यो सुनसान रास्ता अर मैं अकेली छोरी अर वे तीन चार लोफर, बेरा ना मेरे साथ के के बदतमीजी करें थे। कविता, तेरा हाथ पकड़न की दूसरी बात है, तेरे कहने को लखा भी नहीं सकता जब तक मैं हूँ। मन्ने तेरे ते या ही उम्मीद है अजय। चल तो। चलो। माँ। आ गया बेटा, आजा, रोटी बनाऊँ, ताती ताती आड़े खा ले चूल्हे आगे बैठ कर। देख ले, आज फिर तेरा लाडला उलाहना लेके आया सै। इसने तेरा लाड प्यार ने इतना बिगाड़ रखा है जिसकी हद नहीं। आज फिर उलाहना लेके आया सै यो। आज किसका उलाहना ले तेरा किस किस से लड़ाई झगड़े कर रहा था? छोरी ने छेड़े, तन्ने शर्म नहीं आती? तन्ने हमारी नाक कटवा दे रखी सारे गांव में, हैं? खाण देगा, कमाण देगा, ना करण देगा, तू के मामने? तू चले जा मेरी आंख्यां आगे धोरे तै, लिकड़ जा छोरे तू आड़े तै। हे राम, के कराए भी इसका? के करना सै इसका? तेरे लाड पाड ने बिगाड़ा है यो। अर जै इसका पहले ही धरती ने दो चार आछे आछे, तो यो बिल्कुल ठीक हो जाता। ठीक सै, तू न्यू कर, इस छोरे तै ढीला कर ले, अर इसका किते रिश्ते के बात करे पक्की। न्यू तो ये कति बिगड़ लिया सै, अर बहू घर में आ जाएगी, अपना खुट्टे का बंध जाएगा। ब्याह में जो है ना, फिर तू देख ले, ब्याह ब्यूह का फिर उल्टा रास्ता बनेगा यो, किसे न किसे सेती फिर किसे ने भजा के ले जाएगा और करेगा क्यों कर? कुछ ना करे, बायां में जब बेड़ी पड़ेगी ना, तो इसने तो आटे दाल का भाव भी बेरा पट जाएगा, कि क्यूकर घर गृहस्थी बस्या करे। तू चिंता ना करे और लेकर राम का नाम और किते इसके रिश्ते की बात करके आ। ठीक सै? ठीक सै, फिर तू कह सै तो खैर देखांगे भी तो इसका रिश्ते वाली। ठीक सै, तू न्यू कर इब, हाथ पैर मुंह धो ले माड़ा, हाल्या रोटी बनाऊं सूं, रोटी खा लिए तू भी। अच्छा, ले घाल दे रोटी राटी। हे राम, बता, दुनिया के बालक पढ़ के, लिख के, देख, बड़े बड़े अफसर बन जा हैं। अर यो मेरा नालायक, असल में सै तो मन्ने दे दी इस ताई। सारी हाण प्यार में यो समझाया करता, तू बिगाड़ेगी छोरे ने, बिगड़ गया पर यो तै। आप आ गए, मन्ने बुलाए तो न्यू ही थे तुम। आगे उलाहने के काम कर रहा सै तेरा छोरा, और रोज की रोज म्हारा घरां आवे, अच्छी बात तो सै कोन्या। और उसने धमकाया करो तुम, और इससे अच्छा तो फिर जो के शादी कर लो का उसकी। अच्छा, अच्छा। हाँ, मैं जाण तो गया था आपने क्यों बुलाया सूं, मन्ने बेरा तो था। फिर मैंने सोचा था मैं हो सके और किमे काम हो, फिर चलो इस बात खातर भी बुला लिया। मेरे भी जो विश्वास सा था ना, उस विश्वास से खातर मैं आया था। न्यू है अक बदनामी सदनामी सी भी ना हो और दूसरे ने बेरा शेरा भी ना पटे, तो क्यों ना उन दोनुआं का ब्याह सा रचा द्यां। तू भी उसने कह के अपनी बाहण ने, अर किमे बेरा शेरा हम मंगवा ले। अर भागवान, हम तो हाथ जोड़ के कहां सां, म्हारा तो अड़बा दिसे है छोरा। Our new है दोनुआं का ब्याह सा हो ज्या, तो रांझ कट ज्या। जी वो घरां आवे सै, अच्छी बात तो सै कोनी, म्हारा घरां बड़े सै वो। हाँ ना। और वो आज मन्ने भी देख्या सै बतलांदा। हाँ, बस न्यू या ए बात मैं कहना चाहूँ था। अक वो बदमाशी तो करे ए सै। अरे मैं न्यू ये कहना चाहूँ था आप तै, अगर उनका ब्याह हो जा दोनों का, तो जी सा आ जा, ना तो किमे घणा खर्चा पर्चा लागे, अपनी बाहण ने पूछ के, अर आप जै इसी बातचीत करवा दो, तो आपकी बड़ी मेहरबानी हो, ना म्हारी बदनामी सी हो, आपकी भी नहीं होगी और म्हारी भी नहीं हो, दोनों अपने ठीक ठाक से रह जा। ठीक सै, मैं अपनी बेबे ने तो बतला लूंगी। हाँ। बतला के और दोनों का ब्याह कर दें तो बहुत अच्छी बात रही, ना तो म्हारी भी इज्जत जागी, थारी भी जागी। हाँ, दोनों घरां की इज्जत जा सै। तो मेरी तो यह प्रार्थना सै आप तै, अक भाई इनकी दोनों की शादी ही हो जा, तो घणी अच्छी बात हो जा। आप जो है ना अपनी बाहण ने पूछ के, और जी यो एहसान सा कर दो म्हारे ऊपर, एहसान आली बात सै, ना तो बदनामी सै, दोनों घरां की बदनामी सै। ठीक सै, मैं अपनी बाहण ने पूछ के। अच्छा। और अपणा घरां बतला लियो और हम भी बतला लेंगे। अच्छा जी, मैं तो चालूं हूँ इब। और जो है ना, ब्याह की अपनी तैयारी तूरी सी कर लियो किमे। अरे बहुत ही आपका एहसान मानेंगे इस चीज़ का। अक भाई आप जो है ना, दोनों की शादी शुदी करे पाछे, वो ठीक सा अपना काम सा चाल जाएगा। अच्छा जी, मैं चालूं। ले वहाँ आगे सैं बालक, उनती दे दो आशीर्वाद। अच्छा। झुको। जीती रह बेटी। भगवान थारी जोड़ी बनाए राखे दोनों की। देख बेटा, ये तेरा कहे ते ब्याह भी करवा दिया तेरा, जिस ढाल तेरी मर्जी थी उसे ढाल तेरा ब्याह हो गया। इब या पराई जाई सै, तने ढंग ते अपने ढंग से जैसे भी है काम करना है अपना, घर का बाहर का सारा काम तेरी जिम्मेवारी सै। इब तू बालकां में खेलण जोगा नहीं रह रहा सै, इब अपने ढंग ते काम करिए। ठीक सै बाबू, मैं थारी इज्जत राखूं। हाँ, ठीक कह सै बेटा तेरा बाबू। ठीक सै ना, ये गली उलियां म्ह हांडणा छोड़ दे और अपने घर गृहस्थी बसा बेटा। ठीक सै। ठीक सै, इसी सुथरी बहू ल्या दी सै। आ बैठ बेटी, मेरे धोरे बैठ जा। आ जा, तू भी बैठ जा बेटा, बैठ जा आड़े मेरे धोरे। शाबाश। बेटी, जा हार गी होगी, आराम कर ले। जा बेटा, तू भी जा। तू भी बेटा आराम कर, जा। देखे, बहू तो तू बहुत सुथरी ल्याया सै। न्यू नी बेरा इब काम काज में किसी लिकड़ेगी। काम काज में भी सुथरी है, सुथरी बहू सै तो काम काज भी सुथरा ही करेगी। चलो। अच्छी पढ़ी लिखी सै। ठीक सै। अच्छा काम करेगी, अच्छे अपने, और तू भी थोड़ा सा सूर देगी उसती, तो और घणा अच्छा काम करेगी। ना, मेरे के दो चार छोरी सैं, बहू आ रही सैं, मैं तो तंग राखूंगी। ना, ना। मन्ने या रोटी देवेगी जब मैं खाऊंगी। थोड़ा सा फिर भी फर्क होया करे सै। हाँ, ले, ठीक है। समझाण का, बुझाण का, नई नई आई सै, तू जिसा काम करवावेगी, जिसे ढंग ते ढाला गेरेगी, उसे ढंग ते या काम करेगी। ठीक है सै तू। हाँ। कविता, तन्ने माँ बाबू किसे लागे? बहुत अच्छे लगे, बहुत अच्छा स्वभाव है उनका, मुझे बिल्कुल अपनी बेटी की तरह रखते हैं। एक दिन में मोह ली माँ बाबू ने तो। मेरा सारी उम्र हो ली, कदे बाबू खूटा दिखाए जा, कदे कोई दिखाए जा, मैं के अच्छा, देखो, बात सुनो, मैंने ना आपके बारे में बहुत कुछ सुना है। आप बहुत शरारतें करते हो, है ना? के शरारत करी? कदे दारू पी लिया करते, हाँ? सरसम छेत लिया करते, बालकां गेल्या खेल लिया करते। हाँ, बता, ये भी किमे शरारत हो यार? उल्टी सुल्टी बात बता, बेरा ना के दिमाग। देखो, बात सुनो, पहले तो जो कुछ किया वो किया, लेकिन अब नहीं होना चाहिए, क्योंकि अब आपकी शादी हो गई है और घर में मैं आ गई हूँ और जिम्मेदारियां बढ़ गई हैं। पहले बाबू लठ राख्या था, इब तू राखिए जा कौन, मैं तो मर गया। मेरा तो भाई, मेरी तो जिंदगी कती खराब होगी। क्यों बाबू राख्या करता, कंचे खेल, फलाना करे, ये भी आएगी बनाने भाई, ब्याह खाओगे। देखो, जब आपके मम्मी पापा आपको ये बोलते हैं ना कि ऐसे मत करो, वैसे मत करो, वो आपके भले में ही बोलते हैं, वो कुछ गलत नहीं कहते। भला? मेरा तो सारे दुश्मन लाग लिए गेल्या। दुश्मन नहीं है वो, आपके अपने, आपकी भलाई में। भलाई में तड़के ही उठावेंगे, काम कर ले, खेत में जा, तो फिर काम करने के लिए कहना कोई बुरी बात है क्या? काम तू कर ले, माँ बाबू की लाडली है तो मैं जरूरी हूँ काम करने खातर? देखो, मैं तो खाता हूँ और सो जाऊंगा बस। माँ बाप कभी भी अपनी औलाद के दुश्मन नहीं होते, समझे? तू उनते भी बड्डी दुश्मन आएगी जो कौन है। ये बोलने की तमीज नहीं है क्या आपको? क्या की तमीज है? बोलने की तमीज नहीं बिल्कुल। गामां में तो नहीं हो रहा, खावा पीवा अपना ऐश करे। तमीज आली देखे, लल भी करवाओगी मेरी। यार, ते स्कूल में बस्ते ने न्यू मारया दे बगा का फर्र देसी। जनता साला कोई ठा लेता। बोलना नहीं कितने ये सिखाओगी मन्ने। कैसा पागल आदमी है, कैसा बेवकूफ इंसान है, समझता नहीं है बात को। निकल पड़ता है आधी रात को। या और दिमाग ना खाण आली आगी भाई। जा कौन है? न्यू तो कहीं नहीं कि रोटी ले ले, खा ले, पी ले, के मैं दब सकी बतावा। शिक्षा देन लाग जा, बाबे नो। हम तो मार दिए बस की बाण। ले दिया भाई। कति। कहना रे, ले दिया बा खामखा। ये पढ़कर ये सोए। अपनी इसी तीसी करायो, रंडी रुंडिया की बात मान ली। आए अजय की बू। ए बेटी कविता। हाँ माँ जी। ए कित बड़ रही सै? हाँ माँ जी, के कहो थे? हाँ बेटी, रोटी राटी बना ली के मैं? हाँ, बनाण लाग रही हूँ, इब साग छोंकण लाग रही हूँ। हे, आई बस साग छोंक्या सै। हे, बताओ, छोरे की रोटी खेत में कोड़ में लेकर जाएगी, वो तो कति भूखा मर जाएगा। और उस तै के भूख बर्दाश्त होया करे है? माँ जी, इब बना दूँ हूँ। बेटी, तावली से बना दे जा। ठीक। और बना के तावली से खेत में दे आ छोरे की। हाँ, इब बना दूँ, तड़के की के करे थी? के कहेगा छोरा आंते, अक माँ इसी वारी रोटी लेके खंदाई सै। ए, आजकल की बहुआं का बता, के कर लूं? नाक में दम चढ़ा दे, इन ताई ना के मैं कह ले, इतना ये हाथ नहीं लावां काम का। कराऊं सूं गैल लाग के, ना आप तो इसे करेगी वा। वो लुगाई भाई, इतनी नहीं आई, वो रोटी ले गया, मतलब मार दिया भूखा, इसा धंधा पीटण लाग गई सी वे। लो, मैं खाना ले आई, खा ले। बहुत वारी ले गई, ले मैं खाना ले आई, अरे मर गया मैं तो भूखा। अब ऐसा करो, बैठ के खाना खा लो और मैं पानी लेके अभी की चाली बनाणा ही, के मैं बतलावा है, दुख सुख की, पानी लेण चाल पड़ी। पानी लेके आ रही हूँ, तब तक आप खाना खाओगे, फिर पानी भी तो पियो। पानी पियो, बाट लाग ली भूख में। ए रे तावली सी आइए गोरी पाणी भर के, पाणी भर के। ए रे तावली सी आइए गोरी पाणी भर के, पाणी भर के। ए रे तावली सी आइए, देर ना लगाइए गोरी डंग धर के। तावली सी आइए गोरी पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। ओ तावली सी आऊं, देर ना लगाऊं, पिया डंग धर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। काम तो करया सै गोरी आज घणा खेत में, आज घणा खेत में। कमावांगे दोनों सोना नीचे बालू रेत में, नीचे बालू रेत में। पैर ठाए पाछे गोरी जाऊंगा जनेत में, जाऊंगा जनेत में। ओह तावली सी आऊं, देर ना लगाऊं, पिया डंग धर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। चांद ते भी घणा तेरे रूप का उजाला सै, रूप का उजाला सै। तू भी तो पिया जी मेरे रूप का रुखाला सै, रूप का रुखाला सै। भोली भाली शान तेरी ठोडी पे त्रिकाला सै, ठोडी पे त्रिकाला सै। तावली सी आऊं, देर ना लगाऊं, पिया डंग धर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। फूल से झड़े सै जब हंस के न बोले सै, हंस के न बोले सै। तेरा भी तो पिया मेरे ऊपर जिया डोले सै, ऊपर जिया डोले सै। मीठा मीठा बोल तेरा कालजे ने छोले सै, कालजे ने छोले सै। ओ तावली सी आऊं, देर ना लगाऊं, पिया डंग धर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। चढ़ी सै जवानी तेरी, खूब खाया पिया कर, खूब खाया पिया कर। तू भी तो पिया जी मन्ने देख देख जिया कर, देख देख जिया कर। क्याहे का भी तोड़ा कोन्या, खूब जी सा लिया कर, खूब जी सा लिया कर। ओह तावली सी आऊं, देर ना लगाऊं, पिया डंग धर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। ए रे तावली सी आइए गोरी पाणी भर के, पाणी भर के। तावली सी आऊंगी मैं पाणी भर के, पाणी भर के। अरे दलीप, ठाडी चोट पे देखे, ओट पे ताशा पे लागे रहे। ओ, आजा भाई सतीश, आजा। ताशा बिना सही की? के करां भाई, न्यू है कि मैं काम धाम तो सै नी, बटला छोरा तो अपने खेती क्यारी का लाग रहा सै, जी सा आ रहा सै। अरे भाई, मैं आड़े घर ने संभाल रहा सूं, बैठक बैठक में कोई मेहमान सेहमान आ जा, तो मैं खातिरदारी करता। अर छोटला छोरा अपना कॉलेज में पढ़न लाग रहा सै। तेरी और बात किमे काम रहा कोनी, ताशा का काम जानो, मौत सी ले हाँ, तेरी बात ठीक सै भाई। बालक बोले किसे ब्याह रखे हैं और ताशा में टाइम पास करे तो भाई। हाँ, बस के करां पिता, ये काम सा है, अपने टाइम पास करना सै। अच्छा, ठीक है भाई। अरे चिज्जू, किसकी बाट देखे सै? बदतमीज, चला जा यहाँ से। आय हाय, तेरी बोली मिश्री ते भी मीठी सै। मिश्री से भी मीठी। अरे, तेरे फुल्लां बरगे हाथ, अरे, ये तो गले में डालण के होया करे, मेरी जान। हाय आशा, क्या हाल है? कैसी हो? जाओ, मैं तुमसे बात नहीं करती। अरे क्यों? कितनी देर लगा दी तुमने आने में? पता है मैं कितनी देर से वेट कर रही हूँ आपका? ओफो, यार मैं यारों दोस्तों में जरा व्यस्त हो गया था। कोई बात नहीं, मैं माफी मांगता हूँ यार। चलो चलते हैं, आओ घूम के आते हैं। सुन लो शहर की सारी है छोरी, मेरे तो फंस गया गाम का धोरी। सुन लो शहर की सारी है छोरी, मेरे तो फंस गया गाम का धोरी। हो मुश्किल कर दिया जीना पड़ेगा मन्ने जहर पीना, मुश्किल कर दिया जीना पड़ेगा मन्ने जहर पीना। अरे हम सां गाम के आली पाली, हाथ में लाठी, मुंह में गाली, हम देहाती हीरे, शहर का तू नगीना। हम सां गाम के हीरे, शहर का तू नगीना। मैं बोलूं इन्हें, "How do you do?" यो कहे सै मेरी बन्नो के जू। मैं बोलूं इन्हें, "How do you do?" यो कहे सै मेरी बन्नो के जू। मैं पूछूं सूं, "How are you?" कहे ना बोलूं, वारे करी क्यों? आवे रहम सकीना, पड़ेगा मन्ने जहर पीना। अरे हम देहाती हीरे, शहर का तू नगीना। रोटी भी पोणी होगी, चाकी भी धोणी होगी, रोटी भी पोणी होगी, चाकी भी धोणी होगी, बेड की जगह गोरी खाट बिछोणी होगी, पड़ जागा नीचे रे सोना, शहर का तू नगीना। हम देहाती हीरे, शहर का तू नगीना। मेरा मुश्किल कर दिया जीना, पड़ेगा मन्ने जहर पीना। रोम रोम में है उसकी सूरत, मेरे दिल में इसकी मूरत। रोम रोम में है उसकी सूरत, मेरे दिल में इसकी मूरत। लाड करे ना यो बड़ा धूरत, सात जन्म तक तेरी जरूरत। इसमें झूठ रचीना, तेरे संग संग जीना। अरे हम देहाती हीरे, शहर का तू नगीना। चाल गाम में गंडे चुसाऊं, म्हारे ट्यूबवेल तले तन्ने नवाऊं, चाल गाम में गंडे चुसाऊं। म्हारे ट्यूबवेल तले तन्ने नवाऊं रे, पाड़ के गाजर गोरी तन्ने खवाऊं। साचे दिल तै मैं तन्ने चाहूं, मेरे मन में बसी रे करीना, शहर का तू नगीना। मेरे मन में बसी रे करीना, शहर का तू नगीना। इसमें झूठ रटीना, तेरे संग संग जीना। अरे हम देहाती हीरे, शहर का तू नगीना। इसमें झूठ रटीना, तेरे संग संग जीना। भाई, इसका क्यों होया शौक का? भाई अजय, इन्ने डोचर ने प्या दी इस ताई, अर मैं ले आया हूँ इन्ने ठा के। न्यू कर, इस निकम्मे ने ना, तू घरां लटा। ठीक है भाई। मैं कुत्ते से निमट के आता हूँ। ठीक है भाई। अबे डोचे! क्या हाल चाल है? ठीक है भाई। भाई बिल्लू, वो जाट के जाट ने अपने दोनों भाई कूट गेरे, चलो उड़े। उसकी हिम्मत कैसे होगी? चल बेबे, देखते हैं इसको। कुत्ते! देसी जाट! तेरी ये हिम्मत! मेरे आदमी पे हाथ आवे। मार दे इसका। ओहो। समिया, गोरी ने बहुत कूद्या करती तू, और तू नाच के दिखा दे। ओहो, दो दो। आज तो शराब और शबाब का मजा इकट्ठा लेंगे। इसने भी इसकी गेला बांधो। देखा, बदला ले लिया ना अपना। गाना लगवाओ और नाच तू। या, नाच के दिखा। सुअर के बच्चे, मेरे भाई को छोड़ दो, वरना गोलियों से भून डालूंगा। चल दोबारा। ले बाबू, हरामजादे। बाबू, तू नहीं आता, कुत्ते ने पीस तै पाड़ देता। मेरी इज्जत का ख्याल रख बेटे, थोड़ा बहुत है। आयुष्मान भव। बूढ़ सुहागण हो बेटी, तेरी जोड़ी बनाए रखे भगवान, तेरा कमाऊ बण्या रहे, जीता रहे बेटा। बने रहो, खुश रहो। याड़ै आ जा बेटा, याड़ै आ जा। ठीक सै, लाड में सारी बात। देखे, बहू तो दोनों बहुत सुथरी आई सै। ठीक सै, इब तो दोनुआं का न्यू सै, घर बस गया, अर मैं भी गंगा सी नहा गई ले। मैं तो उसके रोते रोज उलाहने आया करते, अरे भगवान ने ठीक कर दिया। बस उस भगवान की कृपा से दोनों बहू सुथरी आ गई, और छोरियां का जो है ना, वे छोरे भी ठीक ठाक ही काम करेंगे। देख अशोक के बाबू, या तो संजोग की बात होया करे। हाँ। हैं, ऊँट के माणस के मैं बड़्या लिकड़्या जा सै। ना। ठीक सै, तू घणी ना बोल, बाळकां नै आराम कर लेण दे। जा बेटा, चलो, ठीक आराम कर ले। जा बेटा, तू भी जा। ठीक है, शाबाश। अरे बाप मेरे लाडले। खुश रह। वाह बेबे, ठीक रहा। हैं? काम करिए जाके, मैं कहना, मन्ने बता दिए, मैं देख लूंगा इसने। अरे बस, बस, मेरी प्यारी। खुश हो गई होगी अब तो पहुंच गई। हाँ, मैं बहुत खुश हो गई हूँ। ढंग से रहना, ठीक है? बिल्कुल मेरी अपनी छोटी बहन बना के रखूंगी तुझे। देख अजय के बाबू, हाँ। बहू सुथरी आगी, सुशील आगी, अर मेरी तो खूब सेवा करै सै। मन्नै तै उठण नी देती, मैं तै न्यू कहूँ, ए भगवान, इसी बहू हर घर में आवै अर भाज भाज काम कर। मैं तै भगवान गंगा सी नहागी अर बढ़िया काम कर दिया तन्नै यो। बस सबतै अच्छी बात तो या है, तेरी ये सेवा बाजे जा अच्छी। अर ठीक सै, हमने तो कोई सेवा सेवा की नहीं, म्हारी भतेरी सेवा कर दी तन्नै। इब तो न्यू है कि भाई तेरी सेवा बाजे जा, अर भाई अपना घर अपना ठीक ठाक चले जा। ठीक सै बेटी, अपना राजी राजी रहियो और अपना घर बसाओ, ठीक हो गया। तम भी बेटा दोनों जो है अच्छा सुथरा प्रेम तै रहियो और अपना प्रेम तै अपना घर चलाओ। ओ बुग्गी आले सै, मन्नै ले चल अपनी गैल।